जय श्री राम, राधे राधे। जन्मदिन के शुरुआत भइल महादेव जी के पूजा कइला के बाद गाहवा माई के दर्शन अनिवार्य है। माता के दर्शन ऐसन बा बुढ़वा बच्चा सभी के मंदिर परिसर में आके खुश हो जाला। बम लोग माथा टेका के ही निकली लोग, माथा टिका के सभी बम लोग चल देले बा लोग बाबा के दुआरे। हमनी के भी पूजा पाठ हो गए, लेकिन जन्मदिन के अवसर पर एगो प्लांट तले वहीं के परी कह के लेवल गए। रास्ता में केरा थोड़ा सा क्यूट लोग लागे चलते ऐसा न देख देलक लड़का कि फ्री में एगो केरा दुकान वाला दे देलक, आहई वाला तो हमनी के पैसा वाला। खैर चले के पड़ल लाइफ में फर्स्ट टाइम पूरा फैमिली के लेके हम ड्राइवर गुरुजी बन के चल दिले बानी थोड़ी। वास्तव में अच्छा जगह बा, लड़का भी आंख मार के ई बात साबित कर देलक। लड़का फैका सन केला, फैमिली केला, गैदरिंग केला, अच्छा ठाव बा थोड़ी। हमर बेटा तो इतना बदमाश है, दीदी के भी ट्रेन करता, लेकिन दीदी इस सब चक्कर में ना लगी, रिस्क तो लेवे ना करी। हरदम एकर मोटर चालुए रहेला, स्पीडे में रहेला, लेकिन बेटी रिलैक्स पारा में। नाश्ता भल फ्रेंच फ्राइज, लेकिन हमनी के कहनी हसन डायरेक्ट खाना, नाश्ता भी मार देनी हसन, लेकिन आवत आवत थोड़ा सा लेट हो गल। रात के भी ड्राइविंग के एक्सपीरियंस मिलल। लड़का बिलाई खाने लुकाइल बा गाड़ी में, घरे आके केक छोटे पापा वाला काटल गल, बड़का पीस मिली कह के बड़का पीस भी मार देवल गल। ब्लॉक के हो गल अंत। जय श्री राम, राधे राधे।